तो बाबा ही ज़हर है, ये कच्चो ज़हर है, तव्हां पींदा तव्हांजी हयाती जो को भरोसो कोन्हे इंसान जो केॾी महिल बि माना माण्हू ही नशो पी उनमें माना माण्हू पर मत खसी थियो वञे, पोइ सम्झ खां सुध खां ॿाहिरि थियो वञे, पोइ झगड़ा रोज़ जो महमूल आहे। शरीफ़ माण्हू ॿार बच्चा को स्कूल वञे थो, को अचे थो स्कूल आहे, स्कूल टाइम आहे, त नियाणियूं सणियूं अचनि थियूं, त मवाली उते पासनि खां रोडनि ते बॉश नौजवान जेके आहिनि शराब में आइस वग़ैरह वापराए उन्हनि खे तंग कंदा, माना ही बुराई खे जनम ॾींदड़ हिकिड़ो नशो आहे मंशात। इन करे SSP साहब खे गुज़ारिश आहे त टंड मोहम्मद खान में तव्हीं नौजवान आया आहियो ऐं पाण मुरादो तव्हीं नोटिस वरितो अथई। शुक्र अल्हम्दुलिल्लाह कि पहले जब मैं ड्रिंक करता था तो ये शुक्र है मालिक का कि मैंने छोड़ दिया। ठीक है, जब छोड़ दिया तो अल्लाह का शुक्र है, मैं सेहतयाब हूँ, कोई मसला नहीं। मैं एसपी साहब से अपील करना चाहता हूँ कि जिस तरह के ये फौतगियाँ हो रही हैं रोज़ाना, कोई ना कोई फौत होते ही जा रहा है, वो सिर्फ शराब की वजह से, कच्ची शराब पीने से ये गुर्दे फेल हो जाते हैं या मुख्तलिफ़ किस्म की बीमारियाँ ऐसी हो जाती हैं जिससे बंदा फौत हो जाता है। असांजो जेको पाड़ो आहे न हू सम्झो हिकिड़ो लियारी आहे। हींअर असां वटि आइस बि हले पियो, नंढड़ा ॿार हुते आइस बि वठनि पिया, पीअनि पिया चरस, को हिते को चेकिंग कोन्हे, को पुछा वारो कोन्हे, को माण्हू अहिड़ो कोन्हे असां वटि जेको अची असां खां पुछा करे। हींअर SP आयो आहे त असां हुनखे अपील था करूं, उहो पाण अची असांजे पाड़े में तस्दीक करे, माण्हुनि खां पुछा कयो वञे, माण्हुनि खां हर शइ जी पुछा करे, ठरे जी पुछा करे। तो बाक़ी हींअर ब्राउन शाह ते मौजूदु आहियूं। असां अॼु मैसेज ऐं SSP साहब खे मुतालबो करियूं था त महिरबानी करे टंड मोहम्मद खान में जेके मंशात ख़तमु करे हिते नौजवान नसल जेके उहे तबाह पिया थियनि। हिन वक़्तु 2-3 ॾींहंनि में तक़रीबन 3 खां 4 नज़रपुर में माण्हू जेके आहिनि कचे शराब पीअण जे करे गुज़ारे विया आहिनि, ऐं 2 असांजी बिरादरी आहे जेके नौजवाननि हिकिड़े ख़ुदकुशी कई शराब पीअण खां पोइ, ऐं ॿियो अॼु जंहिंजा गुर्दा मुकमल ख़तमु आहे जेको महीने जे जेको घर में पहलो, पर अफ़सोसनाक इहो आहे उन 6 ॿार, 4 धीअरूं ऐं 2 पुटड़ा। हाणे उहो छॾे वियो आहे ऐं एतिरी उमिरि बि कोन्हे, 29-28 साल उमिरि थींदी, ऐं नौजवान छोकिरो माना जेको आहे शराब पीअण जे करे पंहिंजी ज़िंदगी विञाए वेठो। अहिड़ा खोड़ सारा माण्हू जेके आहिनि शराब में जेके विया आहिनि, एक्सीडेंट थिया आहिनि, एक्सीडेंट में माण्हू मरी विया आहिनि। त SSP साहब खे चवंदा महिरबानी करे, सिर्फ़ु मैनपुरी ऐं सफ़ीना न आहे, टंड मोहम्मद खान में आइस जहिड़ी ख़तरनाक जेकी वबा जेकी हले पई, हीरोइन जेको हले पियो, उन खां अलावा जेको आहे माना कचो शराब जेको मुख़्तलिफ़ केमिकलनि जे ज़रिए ठहे पियो, अल्कोहल ज़रिए, ऐं ॿियो ॿुधो आहे 4 कलाक में ग़लति शइ उन में हणियो, उन में ठाहिनि पिया। त हिन जेके बि टंड मोहम्मद खान में जेके बि ठरो विकिणंदा आहिनि उनखे गिरफ़्तार करण सां गॾोगॾु अहिड़ी केस दाख़िल कयो वञे जो उन्हनि जी ज़मानती न थिए, ऐं असांजी नौजवान नसल जेकी बची हाणे उन बेवा औरत उन मासूम ॿारनि जी परवरिश केरु कंदो? जीअं नज़रपुर में उन जूं 4 नियाणियूं आहिनि, 2 पुटड़ा आहिनि, नंढड़ा आहिनि, मासूम आहिनि। हाणे उनजी परवरिश केरु कंदो? उनजी पढ़ाई केरु कंदो? लिखाई केरु कंदो? ऐं उनजा ॿाहिरि त अॼुकल्ह एॾी महांगाई आहे जो भाउ जो हींअर कोन्हे। त अहिड़ो ई वाक़ियो जेको असांजी बिरादरी में बि थियो। त इन हवाले सां असां वरी बि SSP साहब खे हथ ॿधी रिक्वेस्ट कंदा आहियूं, महिरबानी करे पंहिंजो औलाद सम्झी त इन्हनि ते कार्रवाई खे तेज़ कयो वञे, ऐं जेके बि शराब विकिणंदा आहिनि उनखे गिरफ़्तार करे सख़्त सां सख़्त सज़ा ॾिजे। अचो त हाणे पाड़ेवारनि खां पुछंदा हुनजो छा चवणु आहे। अस्सलाम वालेकुम। असांजो जेको पाड़ो आहे न हू सम्झो हिकिड़ो लियारी आहे, और असांजे पाड़े में जेके FIR आहिनि मुंहिंजे ख़्याल सां सभिनीनि खां वधीक सिंध में असांजे पाड़े में FIR आहिनि, उहो सिर्फ़ु शराब ते आहिनि। शराब आहे, आइस आहे, चरस आहे। असां अपील था करूं SP खे, जो टंड मोहम्मद खान में हींअर बदिली थी आयो आहे, उनखे अपील था करूं असां वटि 4 या 5 पुलिस वारा महिरबानी करे असांजे पाड़े में रखियो वञनि 24 कलाक जे लाइ, त असांजो पाड़ो अॻियां वधे। और टंड मोहम्मद खान जो इहो पाड़ो पीर पवंदो आहे और 5 नंबर वार्ड आहे असांजो। और महिरबानी करे SP खे वरी बि असीं अपील था करूं, हीअ बि हींअर बि जनाज़ो ई साम्हूं आहे दफ़नाइनि पिया, इन बि जेके आहिनि उन जा बि गुर्दा ख़तमु थिया आहिनि शराब में। 2-टे ॾींहं पहिरीं हिकिड़ो इहो बि माण्हू पहिरीं बि वफ़ात थियो आहे, उहो बि शराब में। और कुझु अञा ताईं अहिड़ा मरीज़ पिया आहिनि खटनि ते घरनि में, उन्हनि जा बि बसि अॼु या सुभाणे। त असां SP खे वरी बि अपील था करूं, महिरबानी करे असां सां तावन करे वञे, ख़ासि पीर मौला खे चेक कयो वञे। सभिनीनि खां वधीक ऐं जो सिंध खां बि वधीक FIR शराब जूं असांजे पाड़े में आहिनि, शराब जूं। ऐं हींअर असां वटि आइस बि हले पियो, नंढड़ा ॿार हुते आइस बि वठनि पिया, पीअनि पिया चरस, को हिते को चेकिंग कोन्हे, को पुछा वारो कोन्हे, को माण्हू अहिड़ो कोन्हे असां वटि जेको अची असां खां पुछा करे। हींअर SP आयो आहे त असां हुनखे अपील था करूं, उहो पाण अची असांजे पाड़े में तस्दीक करे, माण्हुनि खां पुछा कयो वञे, माण्हुनि खां हर शइ जी पुछा करे, ठरे जी पुछा करे। तो बाक़ी असां अपील था करूं जिते बी कब्रिस्तान में बुरानशाह में जनाज़ो उन्हनि जे साम्हूं आहे ज़ाहिर, तो हीअ बि महिरबानी। और काफ़ी दोस्त आहिनि, त महिरबानी करे इनखे अॻियां बि फॉलो करनि, त असांजो जेको आवाज़ु आहे अॻियां हलियो वञे, असां MPN वटि हलियो वञे, के वटि बि हलियो वञे, तो असां खां तावन करनि। महिरबानी।
असां वटि चोरी छा राति जो असीं अपील था करूं 15 वारा अची असांजे पाड़े में चेक था करनि हर किथे मवाली वेठा आहिनि असां वारा न को वापडाई तार था छॾनि न को मोटरसाइकिल जी का शइ था छॾनि कुझु कोन था छॾनि ऐं चवां थो अपील थो करां 15 वारनि खे हू राति जो असांजे पाड़े मां राउंड हणी वञनि ऐं चवां थो 100 माण्हू हुते हुजनि 90 माण्हुनि मां वात मां सिर्फ़ु शराब जी तप आहे असां एतिरो शराब हले थो ऐं चवां थो सिंध में को अहिड़ो सूबो कोन्हे को अहिड़ो ज़िलो कोन्हे जिते एतिरो शराब हले ऐं चवां थो लियारी में बि कोन्हे जेको असां वटि आहे असां पीर मौला में आहे असां अपील था करियूं इजाशा के भी अपील था करूं नवीद कमर के भी अपील था करूं खुरम सुबरो के भी अपील था करूं महिरबानी करे असांजे पाड़े जो तस्दीक करनि और असांखे पुलिस चौकी लॻाए ॾियो वञे पाड़े जे अंदरि त असां वटि इहा शइ ख़तमु थी असांजी जेकी पोयां नसल अचे पियो उहो त ख़तमु थी वेंदो मूंखे ईअं थो लॻे जेको हींअर हालत आहिनि असांजे घरनि में अञा ताईं माण्हुनि जा लाश पियल आहिनि उन्हनि जा गुर्दा ख़तमु पिया आहिनि खटनि ते पिया आहिनि असां चवंदा आहियूं मीडिया वारनि खे बि अपील था करूं अची तस्दीक करे ॾिसनि पाण अचनि पाण अची हुते माण्हुनि जी हालत ॾिसनि और तस्दीक करनि अस्सलाम वालेकुम। मैं एसपी साहब से अपील करना चाहता हूं कि जिस तरह के ये फौतगियाँ हो रही हैं रोज़ाना कोई ना कोई फौत होते ही जा रहा है वो सिर्फ शराब की वजह से कच्ची शराब पीने से ये गुर्दे फेल हो जाते हैं या मुख्तलिफ़ किस्म की बीमारियां ऐसी हो जाती हैं जिससे बंदा फौत हो जाता है। मैं अपील करता हूं कि ये मेहरबानी करके मैं दूसरे चलो ठीक है टंडो मोहम्मद खान के पूरे जो इलाका है वो तो ठीक है मगर जो हमारा मोहल्ला ख़ास तौर पर पीर मोहल्ला वहाँ पर बहुत ज़्यादा ये है आइस है चर्स है शराब है ज़रा इसको मेहरबानी करके ये ऑपरेशन किया जाए और बिल्कुल सफाया करें कि हमारी जो नौजवान नस्ल है जो नौजवान बच्चे हैं वो महफूज रह सकें। शुक्र अल्हम्दुलिल्लाह कि पहले जब मैं ड्रिंक करता था तो ये शुक्र है मालिक का कि मैंने छोड़ दिया, ठीक है। जब छोड़ दिया तो अल्लाह का शुक्र है मैं सेहतयाब हूँ, कोई मसला नहीं। मैं सिर्फ यही अपील करना चाहता हूँ कि जिनके बच्चे हैं, ठीक है, जिनके बहन भाई हैं, ठीक है, आप उनकी तरफ थोड़ा गौर करो कि अगर आप शराब पीने से मर जाते हो, बीमार हो जाते हो, अगर आपके पास रोज़गार नहीं है, ठीक है, आप किस तरह अपने बच्चों को और बहन भाइयों को पालोगे, अपने वालिदैन को किस तरह संभालोगे, ठीक है। मेरे भी बच्चे हैं, अगर मैं भी पीता रहा, ठीक है, मेरी सरकारी जॉब है, ठीक है, अगर मैं पीता रहा सरकारी जॉब के पैसे सारे सैलरी में उस तरफ चले जाते हैं, ठीक है, उसके बावजूद अगर मैं मर जाता हूँ मेरे बच्चे क्या करेंगे, मेरी बेटियां क्या करेंगे, मेरे बेटे क्या करेंगे, मेरे बहन भाई क्या करेंगे, मेरे जो बूढ़े माँ बाप हैं वो क्या करेंगे। हम तो पी के मर जाएंगे, ठीक है, उनके लिए पीछे क्या छोड़ जाएंगे। थैंक यू। भई इंतज़ाम खे इहा ई अपील आहे त मंशात ते कंट्रोल कयो वञे ताकी नौजवान नस्ल जेका आहे तबाही खां बची सघे। ऐं कई माण्हुनि जा नौजवान औलाद वञनि था विछड़ी, कई भेणुनि जा ॿार वञनि था, कंहिंजा घर वारा। सो गुज़ारिश इहा आहे त तो हिकिड़ी अहिड़ी अवेयरनेस मुहिम हलाई वञे, हिननि जेके बि पींदड़ आहिनि उन्हनि खे गॾु करे उन्हनि खे हिकिड़ी अवेयरनेस मुहिम उनखे माना सम्झाइणी ॾिनी वञे त बाबा ही ज़हर आहे, हीउ कचो ज़हर आहे, तव्हां पींदा तव्हांजी हयाती जो को भरोसो कोन्हे इंसान जो। केॾी महिल बि माना माण्हू हीउ नशो पी उन में माना माण्हू मत खसी थियो वञे, पोइ सम्झ खां सुध खां ॿाहिरि थियो वञे, पोइ झगड़ा रोज़ जो महमूल आहे। शरीफ़ माण्हू ॿार बच्चा को स्कूल वञे थो, को अचे थो स्कूल आहे, स्कूल टाइम आहे त नियाणियूं सणियूं अचनि थियूं त मवाली हुते पासनि खां रोडनि ते अबाश नौजवान जेके आहिनि शराब में आइस वग़ैरह वापराए उन्हनि खे तंग कंदा। माना हीउ बुराई खे जनम ॾींदड़ हिकिड़ो नशो आहे मंशात। इन करे SSP साहब खे गुज़ारिश आहे त टंडो मोहम्मद खान में तव्हीं नौजवान आया आहियो ऐं पाण मुरादो तव्हीं नोटिस वरितो, तव्हीं पाण अचो निकिरो, खुफ़िया तरीक़े सां अचो, जाइज़ो वठो, तव्हां पूरो पाड़ो तव्हां सां साकार कंदो। पीर मौला आहे, टंडो मोहम्मद खान जा काफ़ी इलाइक़ा आहिनि जिथे इहे मंशात आम हली रही आहे। त गुज़ारिश आहे त इन मंशात खे रोकथाम लाइ अहम उपाउ वठा वञनि जीअं नौजवान नस्ल तबाही खां बची सघे।